संस्कारधानी जिला राजनांदगांव के भेड़ी कला म रहइया नानचिन नोनी श्रेया साहू ह Golden Book of World Record ले सम्मान पाए। सुगम संगीत अउ गायन जइसे विधा म मात्र 7 साल के उमर म डिप्लोमा लेके नोनी श्रेया साहू ह सात भाषा म गायन करथे, संग म बड़े-बड़े मंच म प्रस्तुति घलो दे हे। छत्तीसगढ़ के राजनांदगांव जिला के भेड़ी कला पंचायत के मूल निवासी स्वेच्छा साहू ला Golden Book of World Record ले सम्मानित करे गे हे। ए समय म ओखर पिताजी ह जमशेदपुर टाटानगर झारखंड में नौकरी करत हे, जिहां स्वेच्छा घलो 5वीं कक्षा के पढ़ाई करत हे। स्वेच्छा देश के एक ऐसे बालिका हे, छोटे कलाकार हे, जउन ह 7 साल के उम्र में ही सुगम संगीत में डिप्लोमा प्राप्त कर चुके हे। ओखर गुरु मानस भट्टाचार्य ह ओला संगीत के शिक्षा दीन हे। स्वेच्छा अभी तक के सात भाषा में गाना गा चुके हे, जेमा छत्तीसगढ़ी, मोर माटी, मोर भाखा, मोर माटी, मोर भाखा। संझा बिहनिया नवावों दाई माथा, संझा बिहनिया नवावों दाई माथा। हिंदी, कन्नड़, संस्कृत, बंगाली, भोजपुरी अउ तेलुगु शामिल हे। నిన్ను చూస్తూ ఉంటే కన్నులు రెండు తిప్పేస్తావే, నీ చూపులపైనే రెప్పలు వేసి కప్పేస్తావే, కనిపించని దేవుణ్ణే కన్నార్పక చూస్తావే, కన్నుల ఎదుటేనే ఉంటే కాదంటున్నావే. చూపే బంగారమాయనే, శ్రీవల్లి మాటే మాణిక్యమాయనే. ओखर पिता श्री त्रिवेंद्र साहू ह बताथें कि स्वेच्छा ह 3 बरस के उम्र ले ही गाना गावत हे अउ अभी घलो सीखत हे। एकरे सेती वो लिटिल चैम्प्स मुंबई के पहिली 30 कलाकार में ओला शामिल करे गे रिहिस हे। सबसे कम उम्र के सुगम संगीत गायन डिप्लोमा प्राप्त करे के सेती ओला Golden Book of World Record ले सम्मानित करे गे हे। छत्तीसगढ़ के होनहार कलाकार अउ केवल 10 साल की उम्र में पूरा देश में संगीत से नाम कमाने वाली स्वेच्छा साहू, जेला कि श्रेया के नाम से जानथें, आज अपन पहचान के मोहताज नइ हवय। केवल 3 साल की उम्र में रोजा फिल्म के गाना ला ट्रैक में गा के सोशल मीडिया में बहुत ज्यादा लोकप्रिय होए रहिस हे अउ 4 साल के उम्र में कलर्स चैनल के राइजिंग स्टार लाइव कार्यक्रम में, 5 साल की उम्र में जी टीवी सारेगामापा के सुपर 30 में शामिल होइस अउ संगीतकार हिमेश रेशमिया, नेहा कक्कड़ अउ जावेद अली के सामने भी गाना गा के अपन प्रतिभा के लोहा मनवा चुके हे। आज कतकोन बड़े-बड़े गायिका के संग म स्टेज शो करत हे अउ श्रेया के नाम पूरा प्रदेश अउ देश म बहुत सम्मान के साथ लिए जात हे। 8 साल की उम्र में ओला 2020 में सामाजिक समरसता सम्मान ले सम्मानित करे गे रिहिस हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।